एकरा बहिनी के सुबह रही से लाइन कटल बा, दिमाग आता ना खराब बानू। अब से लाइन रही तो सरब हमारा टोपर ही हो गई, हम कबे से ताकता नहीं लाइन के। अरे सर वो लाइन आइल बा रे, मोटर छोड़ ले बिया। लाइन आइल बा, रुका बतानी। ए भैया 1 घंटा खातिर पानी दे देबो। 1 घंटा खातिर पानी देगा तो सुबह रही से मार को हट सुखले करत तू कहत 1 घंटा खातिर हमरे के दे हम फिर सुखले करी। दे दे, हमारे ट्रैक्टर खड़ा भी है खेत में। ट्रैक्टर खड़ा भी है हम का करी, हम पहले अपन में करम तब कोई के बड़ा पानी देन जा। भैया हमारे के पानी देबो, कल रोपनी बाईस। देखो अगर पानी करे के बानू त तू रात में पानी कल, कल सुबह हम कोई के पानी ना दे में से कल खुद हमार रोपनी बाटे। हम कल 12 बजे के बाद जेकरा पानी ले खोल दे हम। ठीक बा, क बजे आई? 8 बजे तू अब राती खा। ठीक बा। जो तो बुझाता के मोटर जरल बा, पटावे खातिर सब छाती पे चहक जाता बस हितावा। काहे रे भैया, काहे इतना गरम बड़े? अरे देख ले जानो जने खेत पटल बनी सबन से जो पैसा मांग ले कहिए के मोटर जरल बा। ठीक बा जो ए भैया पैसा नहीं हो तो कोनो कहता रोपनी बाद देम त कोनो कहता 4 दिन के बाद दे हम। देख ले चल, मोटर तो बिगड़ल बा, मोटर निकालल जाओ, मोटर के बनावल जाऊ। आज के बाद मोटर बन जाई, बहचोत कोनो को पानी नहीं खे देवे के। चल निकालल जो मोटर। ठीक बा चल।